सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जॾहिं इंसान कोई संसार छॾींदो आहे, कोई मरंदो आहे, जेसि ताईं आहे एसि ताईं त ठीकु आहे। जीअं पूरो थींदो आहे, साह ॾींदो आहे, उनखे को रखण लाइ तयारु हूंदो आहे। घर वारा ई चवंदा आहिनि बाबा राति न पवे, ॾींहं जो वञे चङो आहे। राति रखणु हिकिड़ी केतिरो ॾुखियो थी वेंदो आहे। जंहिंजे लाइ चवंदा आहियूं असां ज़िंदा न रही सघंदासीं, हली न सघंदासीं, इहो आहे त असां, इहो न आहे त असां ई न हूंदासीं, अलाए छा छा चवंदा आहियूं। उनखे अगरि राति जो रखिणो पवे त हालत छा हूंदी आहे? चवो ठीकु आहे, राति जो निपटाए छॾोसि, जान छॾोसि, कोई जिन भूत थी करे न लॻे, वरी कोई परेशानी न थिए। आम इंसान त इहो हूंदो आहे। वरी जॾहिं उनखे खणंदा आहियूं, खणी करे बि अहिड़ी जॻह ते रखी ईंदा आहियूं जिते इंसान शल वञे ई न, मरघट में, शमशान में, अहिड़ी जॻह ते साड़े ईंदा आहियूं जो होशियारु कोई ॿार हुजे। ऐं वॾी ॻाल्हि आहे, अहिड़े खे जॾहिं साड़े बि ईंदा आहियूं न, वरी अची करे सनानु कंदा आहियूं, न पाण कंदो, पर जेतिरा गॾु वेंदा आहिनि अची करे सनानु कंदा आहिनि या हथ मुंहुं धोईंदा आहिनि। हथ लॻो उहो ई ॼण ख़राबु थियो। आम ज़िंदगी में सॼी इहा हूंदी आहे। कॾहिं शमशान जे ॿाहिरों टपूं तॾहिं बि भउ थींदो आहे, यार कोई जिन भूत लॻी न पवे। अंदरि वञो त वरी अची करे सनानु कंदो, अकेलो अंदरि वेंदे बि कॾहिं कॾहिं ख़ौफ़ थींदो आहे, भउ थींदो आहे भई शमशान घाट में केरु वञे। माना असां जीरे कहिड़ा हूंदासीं, मोए खां पोइ बि कहिड़ा हूंदासीं, अंदाज़ो त लॻायो। जे मोए खां पोइ बि माण्हू ॾके पिया भई जिन थी करे पोयो न लॻे। मां त हिकु जॻह ते ट्रेन में सफ़र पियो करां, मां ॻाल्हि बि कई, पोइ टीटी हुयो, टीटी जो टिकट चेक करण वारो आयो, साईं मूंखे फोटू कढी ॾिनई। हाणे फोटू हुजे बिल्कुलु ॾिठो उन जहिड़ो जीअं पाण हो, हिकु फ़र्क़ु ई न। पर फोटू लॻो पियो हुजे थोरो, कपिड़ा पातल गेड़ू जेके बि हुजेसि, बसि हाणे फोटू लॻो पियो हुजे, माला चढ़ी पई हुजे, अगरबत्ती ॿरे पई, मूंखे जे सुञाणो केरु आहे। हाणे सभु ॾिठो ओड़ो, कोई फ़र्क़ु ई न हुजे। मां चयो उन जहिड़ा पियो हूंदुसि, मां तुंहिंजो पियो आहे। मां हुनखे चयो न, मुंहिंजो पियो न आहे। हाणे माला चढ़ी पई हुजे, अगरबत्ती ॿरे पई, कीअं चवांसि तुंहिंजे मोबाइल जो फोटो आहे, चवांसि तुंहिंजो पियो, चवांसि न, मूंखे कंहिं ख़बर केरु आहे। सफ़ा ओड़ो जे बाद पियो जो पुटु हूंदो, पियो अहिड़ो हूंदो, ॿियो मां छा चवां। अगरबत्ती ॿरे पई, माला बि चढ़ी पई हुजे, चवंदो मां जेको आहे सुञाण केरु आहे। मां चयो भले पियो हुनजो को भाउ हूंदो ई, चवंदो मुंहिंजो भाउ बि कोन्हे। तूं ॿुधाए केरु आहे। हाणे मां सां प्यार में वेठो, ॿई कॾहिं कॾहिं वेंदासीं, चवंदासीं मुंहिंजो कीअं आहे। तारीख़ बि लिखी पई रहे, जनम जी तारीख़ बि लिखी पई रहे, मरण जी तारीख़ बि लिखी पई रहे। हाणे जनम बि हुजे, मरण बि हुजे, हिकु हुजे तॾहिं चवांसि तूं कोन। मौत जी तारीख़ बि लिखी पई हुजे, एक्सपायर बि फलाणी तारीख़ ते थियो, उहा बि तारीख़ लिखियल हुई, माला बि चढ़ी पई, अगरबत्ती बि ॿरदी पई। मतिलबु आख़िर केरु आहे जेको सफ़ा तो जहिड़ो अहिड़ो किथां मिलियो ई। चवंदा इहो मां पाण आहे। चवण बेटा तूं जीरो गुम थो वठे, बोल कीअं थिए, तूं मोए कीअं। चई छा आहे, घर में हूंदो, घर ॿार ज़ाल, घर में सदाई पिटको झेड़ो, मुंहिंजे पोयों पइजी विया सभई। सदाई कोई न कोई पिटको हुजे, झेड़ो हुजे। आख़िर तंग थियुमि, जहिड़ो जहिड़ो कोशिशि कयूं, मां सां कोई न थियो। आख़िर तंग थी करे मां चयूं भई हाणे मां छा करां। पोइ इन करे जेको आहे न, वयुमि सिधो, कपिड़ा पातमि साधुनि वारा, थोरो थियुमि, जेको बि आहे बसि फोटू ठहाए करे पंहिंजे घर में लॻायो अची। उन में जनम जी तारीख़ में लिखी, मरण अॼु को मां तव्हांजे लाइ मरी विया, मुंहिंजी जान छॾो, जेको बि आहे आया ई न, इन करे मुंहिंजी जान छॾो, मरी विया। बसि मां जेको हाणे जेको कुझु ॻाल्हाईंदा मां कंहिंखे वर्दी न ॾींदा, बाबा मां आहियां ई न, जॾहिं मां मरी वियो आहियां त बाक़ी छा जो आहे।
हर बार मां छो थिया हाणे वरी पासा गॾु जेको ॿियो छोकिरो खड़ो हाणे सभु वियासीं गॾु जेको गॾु बीठो वरी उहो बि ओड़ो पोइ मथे चवंदो आहे चवंदा माना हाणे तूं त मोबाइल आहे असांखे टिकेट न हुजे माना तूं असांखे कुझु न कंदे माना तूं सिंधा आई न असां बिना टिकेट सफ़र कंदासीं वरी ॿिए चयो जेको गॾु खड़ो हुन चयोसि माना हाणे तूं चयो असां बिना टिकेट सफ़र कंदासीं त वरी मां हुनखे चयो माना छॾेसि जल्दी टिकेट ॾेखार वरी जिन थी करे पोयो न लॻई अॻे हो बोल जिन थी करे पोयो न लॻई हक़ीक़त में जॾहिं असां इंसान जॾहिं असां मर घटि शमशान जे ॿाहिरों टपंदा आहियूं तॾहिं बि चङो कोन्हे लॻंदो अंदरि वेंदा आहियूं या ख़ौफ़ थींदो आहे या अची करे सनानु कंदा आहियूं हथ मुंहुं धोईंदा आहियूं या शमशान खे वेंदे चङो कोन सम्झंदा आहियूं पर जॾहिं उन सच साईं खे ॾिसंदा आहियूं महान हस्ती खे ॾिसंदा आहियूं त पोइ उते सोच कुझु बि थी वेंदी आहे जिथे असां वेंदा आहियूं असां अहिड़ा हूंदा आहियूं कि माण्हू वेंदे ॾकंदो आहे पर जिते सचे साईं जो थियो उहो मंदर न पर तीर्थ आस्थान बणिजी वेंदो आहे जेको उते अचो जो भाग क़िस्मत खुलंदी आहे